हाथे लेके खाड़ बानी फूलवा के हार सभी कहर करी रोज कार्यक्रम बा कलाकार के ना कोनो जाति होला ना कोनो पाति होला वैसे ही नेता के ना कोनो जाति होला ना कोनो पात होला। नेता कलाकार सबके हो सबके आशीर्वाद मिलेला। एगो कलाकार खड़ा होला एगो नेता खड़ा होला। एगो कलाकार आदरणीय नीरज शेखर चाचा जी खातिर एगो भाव मन में याद आई। हाथ लेके खाड़ बानी फूलवा के हार सभी कहर करी अचरण में बाटे पर नहमाए श्रीमन सभी कहर करी चरण में बाटे पर नहमाए श्रीमन सभी कहर करी हाड़ पानी फूलवा के हार सभी कहर करी। हम इतना कल चाहब आप सबसे विनती बा निहोरा बा आग्रह बा कि गंगा जी में जब तक की पानी रखे चांद सूरज में जब तक की रवानी रखे गंगा जी में जब तक की पानी रखे चांद सूरज में जब तक की रवानी रखे। अपना दुर्गा मैया से भृगु बाबा से यह विनती करब कि आदरणीय नीरज शेखर चाचा के तमाम भोजपुरिया श्रोता समाज के यही तरह जीवन बनल रहे। हाथ लेके खाड़ पानी फूलवा के हार सभी कहर करी हाथ लेके खाड़ पानी फूलवा के हार सभी कहर करी चरण में बाटे पर नाम श्रीमन सभी कहर चरण में बाटे पर नाम ये श्रीमन सभी कहर करी। आने वाले आ गए सूर्या खड़की खनकाने वाले आ गए सूर्या खड़की खनकाने वाले आने वाले आ गए आने वाले आ गए आने वाले आ गए आने वाले आ गए सूर्या खड़की खनकाने वाले आ गए सूर्या खड़की खनकाने वाले चरणों में बाटे पर नाम श्रीमन सभी जितना भी आदरणीय गार्जियन नीरज चाचा जी के साथ खड़ा बानी समर्थन में बानी सबके देखला के बाद यह मन में जागल रउआ सबके देखला से मन अगरायल लागता कि जान आज कनवा से आए लागता कि जान आज कनवा से आए लागता जान आज आदरणीय नीरज चाचा जी के तरफ से पुरस्कार आए। ये पुरस्कार ना ये आशीर्वाद के रूप में मिलल बा। गार्जियन बनी हम अपना सरस्वती मैया से दुर्गा मैया से बजरंग बली से शंकर भगवान महादेव से यह विनती करब रउआ यही तरह विजयी बनी। हम जानता नहीं हमार दिल जानता एक बार दोनों हाथ उठा के सब केहू आए खाली थपरी बजा के ई बता देवे के बाकी यहाँ के विजयी के माला हमनी के पहरा देवे थपरी बजा के वाह रउआ सबके देखला से मन अगरायल लागता कि चांद आज कनवा से आइल लागता कि चांद आज कनवा से आइल
परतानी पैया आजू दीघी आशीर्वाद स्वीकार करी परतानी पैया आजू दीघी आशीर्वाद स्वीकार करी। आदरणीय सुनकी चाचा जी के तरफ से बहुत पुरस्कार आयल राउर आशीर्वाद पॉकेट में जाए परतानी पैया आजू दीघी आशीर्वाद स्वीकार करी चरण में बाटे पहल नाम श्रीमन स्वीकार करी चरण में बाटे पहल नाम श्रीमन स्वीकार करी। एगो बात आदरणीय हमारा गार्जियन बाबा के तरफ से बहुत पुरस्कार आए हार्दिक अभिनंदन बंदन बहुत अच्छा धुन बजा रहे हैं बजा दीजिए इसको बहुत अच्छा एगो बात हमारा दिल में आयल हो आदरणीय विधाता बलिराम जी संगे आई कहनी की देखी नीरज शेखर चाचा जी के आशीर्वाद हम पे सदैव मिलेला सब समाज के आशीर्वाद नीरज शेखर चाचा जी के मिलेला तो एगो बात हमनी के लिखनी जका कि यही जा केतने लोग आइले खाली झांसा दे के गोइले यही जा केतने लोग आइले खाली झांसा दे के गोइले नीरज शेखर फिर अब की बार चाहिए नीरज शेखर फिर अब की बार चाहिए तनी वे बिरहिया लाइन में बजा दिया अब भाई अगर अच्छा लगी तो तनी दोनों हाथ उठा के और समर्थन में थपरी थपरी बाजी तो समझ जाए कि विजयी के माला पहन लेनी चाहिए क्या हो कि भाजपा अब की बेचार सो के पार चाहिए कितने लोग आइले खाली झांसा दे के गइले कितने लोग आइले खाली झांसा दे के गइले जे कितने लोग आइले खाली झांसा दे के गइले जे कितने लोग आइले खाली झांसा दे के गइले हल्के हल्के गलती कहत नहीं भाई हो का चाचा गलती कहत नहीं ए चाचा सब लोग कहेला का कि हम नली बनवा दे गोली बना दे तो हल कह दे तो हौ कह दे लेकिन केहू लौकेला ना ऐसे लिखनी जा एही जे कितने लोग आइले खाली झांसा दे के कितने लोग आइले खाली झांसा दे के एही जे कितने लोग आइले खाली झांसा दे के कितने लोग आइले खाली झांसा दे के कइले नीरज शेखर फिर अब की बार चाहिए नीरज शेखर फिर अब की बार दोनों हाथ उठा समर्थन में सबके हाथ उठे के चाहिए हमारा कहला बना जे भी दिल से कमल छाप के दिल से प्यार करेला उहे हाथ उठाई और जे ना प्यार करेला ओकर से जबरदस्ती नहीं कैमरा कैप्चर करम भाई जे भी तनी भाई तनी कैमरा भाई घुमाई तो तनी सबके कह दो कि भाजपा अब की बेचार
भाजपा अब की बे 400 के पार चाहिए। भाजपा अब की बे 400 के रुका हो तनी समझावे दा भाई, समझावल बहुत जरूरी भाई ना कि गोबा गोबा बोल दी हो ई कोनो बड़ बात ना होला। इनका नियन व्यवहार बाटे के को अब फिर से सेवा करे ओइले चाचा नीरज शेखर। इहो जरूरी बा बोली। हाँ आदरणीय भिखारी वर्मा आहा इहे कह के तो बाऊ रस लगत, लेकिन भिखारी रे बानी ना बाप रे बाप। जे भिखारी कहेला वो भिखारी होला ना, वो अमीर होला ना। कहेला कि हमारे पास हम गरीब बनी। थोड़ा सा समय लेंगे, थोड़ा सा बड़ा बढ़िया बात लिखे है इसलिए कि इनका नियन व्यवहार बाटे के कर फिर से सेवा कोइले ओइले चाचा नीरज शेखर। अरे कि रउआ सबके प्यार या दुलार चाहिए, रउआ सबके प्यार या दुलार चाहिए। तने रुका हो। हाँ जी रौरे सब पर सब बा। यही में तनी चटक बात कह दी का हई बुढ़ाऊ के देख के बाबा। यही में चटक बात कह दी कि बुढ़ावा मलाई खाला बुढ़िया खा लेला बुढ़वा मलाई खाला बुढ़िया खा लेला केहू से कम ना पतहिया पिए बाबा, केहू से कम ना पतहिया कि भाजपा अब की पार चाहिए। हमारा कहला से थोड़ी हो जाएगी। भाजपा अब की बे सबसे पार चाहिए। एक बार प्रेम से बोलो ओम नमः पार्वती पते। तन दोनों हाथ उठा के भैया कि भाजपा अब की बे 400 भाजपा अब की बे 400 के पार। भाजपा अब की बे 400 का पार चाहिए। भाजपा अब की बे 400 के पार चाहिए। अब की बे 400 का पार। हल्के हल्के ई पैसा मत दी हमरा बहुत बहुत धन्यवाद। ई पैसा मत दी, लेकिन ई एगो वोट रउआ खाता नीरज चाचा के दे दी। ई हमार पैसा देवल सफर हो जाए। कहत नहीं कि 400 का पार। हमरा पैसा ना चाहिए, रउआ सबके एक एगो वोट हमारा आशीर्वाद के रूप में मिल जाई। यह बहुत बा। देव से बनो, देव से बनो, दोनों हाथ उठाओ। एक बार देव से बनो भील के बाबा कि भाजपा अब की बे 400 आदरणीय गार्जियन बहुत बहुत धन्यवाद विशाल जी। बहुत धन्यवाद इतना समय देने, दिल से बहुत बहुत धन्यवाद। प्रणाम। अब की के 400 के पार चाहिए।